विदेशिया के नाच न हो विदेशिया के तमाशा। आई विदेशिया के तमाशा में 4 आदमी के पाठ बा। कहो के 4 लोग। विदेशी 1, प्यारी सुंदरी 2, रखेलिन 3, अब बटोही 4। चारों कैसन बारन जब विदेशी बारन उ बार हम प्यारी सुंदरी जीव और रखेलिन माया और बटोही धारा तो का होवेला का कि जब माया मिले बरहम से तो जीव के तकलीफ होवेला अब भाग जाला कुरोख हो जाला तो काहे कुरोख हो गइलन ह अरे लेना के देदी से या देनी के झंझट से ना विरोध के झंझट से ऐसनो ना हो कि विरोध के झंझट से हो गइल ह एकर कारण ह का कारण ह कि उहे विदेशी बारन जे विदेशी गइलन ह कलकत्ता बियाह करा के नया कन्या रख देले बारन हुआ जाके ना एको चिट्ठी भेजता रहा ना एको चपाटी भेजता रहा जानता ना अरे खर्चा पर्चा खातिर 5 को रुपयो मनी ऑर्डर से ना भेजता रहा तो जब ईद अवकार हुआ बियाह क के रखले वाला ने गो रखेलिन त हिया रोबत बानी का कैसे रोबत बानी हो कैसे सजनी हो ए सजनी ए सजनी हो ए सजनी हो ए सजनी
पिया गैल कलकतवा ए सजनी, पिया गैल कलकतवा ए सजनी। ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी, पिया गैल कलकतवा ए सजनी, पिया गैल कलकतवा ए सजनी। दूर दिल न पाती पतनी के नातवा ए सजनी, दूर दिल न पाती पतनी के नातवा ए सजनी। किरण भीतरे परतवा ए सजनी, पियवा गैल कलकतवा ए सजनी। घोड़वा में जूता नहीं खे सिरवा पे छतवा, घोड़वा में गोड़वा में जूता नहीं खे, गोड़वा में जूता नहीं खे, सिरवा पे छतवा ए सजनी। कैसे चाली है रहतिया ए सजनी, कैसे चाली है रहतिया ए सजनी। पियवा गैल कलकतवा ए सजनी। ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी, पिया गैले कलकतवा ए सजनी, पिया गैले कलकतवा ए सजनी, पिया गैले कलकतवा ए सजनी। दुनिया प्यारी सुंदरी रोवत आनी कारण कि विदेशी ना लौटला, लेकिन हुआ कौशल्या जी काहे रोवतानी हो, तो कौशल्या जी भी रोवतारी। एक दिन विश्वामित्र जी महाराज गैलन हा दशरथ जी के पास आ कहलन हा का कि हमरा तोहर सावली सूरत पसंद है, सावली सूरत देहल कबूल करी। असुर समूह सतावत मोहे, रामा हो रामा, अपन हुआ न पुरुष जग नाही, रामा हो रामा। अरे उत्तम के यश बस मन माही, रामा हो रामा, अपन हुआ न पुरुष जग नाही, रामा हो रामा। ओ मोरे राम ओ मोरे राम, हैया हैया हैया। तो विश्वामित्र जी महाराज से बात भइल ह, तो दशरथ जी कहली ह का कि रउआ जान मांगी, प्राण मांगी, धन मांगी, देहला कबूल ह, लेकिन सावली सूरत देहल कबूल। ना हो तो कहली ह विश्वामित्र जी महाराज का हम तोहरा के साथ देव। तो कहली ह दशरथ जी रउआ साफ देहम से हो कपूल ह, दुनिया बदनाम करी से हो कपूल बा, लेकिन सावली सूरत देहल कबूल नहीं। तो कैसे कहते हैं गाकर, मांगा जवन जवन अरे तोहरा के दे दे, आहो तोहरा के दे दे, बाकी लखन राम जान जानी मांगा। मांगा जवन जवन तोरा के दे, बाकी लखन राम जान जानी मांगा। मांगा जवन जवन तोरा के दे, बाकी लखन राम जान जानी मांगा। अब ही उमरिया के कांच का ललनवा, वही उमरिया के कांच वाला ललनवा, झुन झुन खेलत हई है घर
बैठा। ए बोली तारा से एगो सलाह बा। भला कौन सलाह बाटे? सलाह ई बा कि हमार मन करता कि तनी हम कलकत्ता से होई। रोवा कलकत्ता जाए के कहतानी, रोवा कोना बात की दिक्कत बाटे? ए हमरा कोनो बात के दिक्कत नहीं खे, लेकिन हमारे जना दोस्त अइला हम कलकत्ता से, तो कलकत्ता के हाल समाचार सुन के हमरो मन के लेके तनी हम कलकत्ता होई। 15 ही दिन में लौट आइब। ए रोवा 15 दिन खातिर कलकत्ता जाए के कहतानी? हम घरियो छन बर रोवा के अपना आँखी के सोझा से ना जाए दे। मत जाई हो। देखो यात्रा कइले बनी त यात्रा पर ठकठैनी मत कर, बुझलू? मत जाई हमरा छोड़ के। अरे मन हमार परदेस जाए के चाहत बड़ी प्यारी, मन हमार परदेस जाए के चाहत बड़ी प्यारी। अब जल्दी से तैयार करऊं रास्ता के बटसारी, तो फिर की बार तोहरे पहिरन हित की नब बंगला सारी। कहे भिखारी खुशी रहा घर, मत कर सोच हमारी प्यारी, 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 मत कर सोच हाय नाथ तोहे सौंप दीनी, मोर भाई बाबू मतारी। हाय नाथ तोहे सौंप दीनी, मोर भाई बाबू मतारी। संगी संग तोड़ के स्वामी, मत करो बलिहारी। हम लोही संगत विधाता, जोड़ी रचू बिचारी। गए बिहारी संतनु, गणपति उमा त्रिपुरारी। प्यारी। गणपति उमा त्रिपुरारी स्वामी, गणपति उमा त्रिपुरारी स्वामी, गणपति उमा त्रिपुरारी। अरे परदेस जाई तो हे प्रिय, घर में रहतन धीर से। परदेस जाई तो हे प्रिय, घर में रहतन धीर से। अरे आंखों से आंसू आ रहे, कपड़ा भिजत है नीर से। तो तन मन जिगर से कहता हूँ, भगवान रखी हैं शरीर से। कहे भिखारी तो संग आके फगुआ के लग अबीर। फगुआ फगुआ के लग अबीर, फगुआ फगुआ के लग अबीर, फगुआ फगुआ के लग और महीना हम जहाँ कहीं भी रहब, लेकिन फगुआ के दिने आके तहरा संगे रंग मसाला जरूर हुई। हमरा के छोड़ के मत जाई। हम कैसे रह मत अरे जाई। अरे जाए दा, ना अरे जाए दा ना, आ जाए जल्दी। ना हमरा के ना जाए दे। यही हमरा दोस्त राम के देखा, गई रहे आसाम माटी काटे, 12 बरिस के आइले। उनका मेहरारू के कोनो गमे फिकर नहीं के, आ तहरा बुझाते कि रोवत रोवत अपन प्राण त्याग दे देबो। रउआ अपन दोस्त के देखा देखी करतानी। जाने ला उनका 4-5 गो लइका फैका बड़ुए। रउआ के बाटे? अरे तुमरा 4-5 गो लइका फीका बड़ा समूह, हमार तहर काली माई कृपा करिए तो 10-12 गो के लाइन लगा दिहल जाए। बे हर टाइम रउआ मजाक ही करत रहिला। अरे परदेस जाई हे प्रिय, घर में करो बहार। परदेस जाई हे प्रिय, घर में करो बहार। अब बरिस दिन पर आई सुनला, छैल छबीला। हो सुनला छैल छबीली नार, सुनला छैल छबीली नार, सुनला छैल छबीली नार, सुनला छैल छबीली
बिन इन जन के रेल स्वामी बिन इन जन के रेल स्वामी बिन इन जन के रेल स्वामी बिन इन जन के रेल। जतरा भइल विदेश के धरहु राम पर ध्यान जतरा भइल विदेश के धरहु राम पर ध्यान करे जानकी जीवन प्यारी तोर मोर कल्याण ओ प्यारी तोर मोर कल्याण प्यारी तोर मोर कल्याण प्यारी तोर मोर कल्याण प्यारी जानत सकल जहान स्वामी जानत सकल जहान स्वामी जानत सकल जहान स्वामी जानत सकल जहान। अरे संगत के फल तुरते मिलल हरण भरिल पिय नारी संगत के फल तुरते मिलल हरण भरिल पिय नारी अरे आज कनक ले सुन लो प्यारी गावत वेद पुकारी ओ प्यारी गावत वेद पुरारी प्यारी गावत वेद पुरारी ओ प्यारी गावत वेद पुरारी प्यारी गावत वेद मत जाई हम रहुआ बिना कैसे रहा मत जाई छोड़ के तो सोच लो अगला लगन में तोहरे भाई के गावना बा हम ना जाए दे फिर नैहर छूट जाई उ पक्का हम रहुआ के अपना आँखी के सोजा से दूर ना जाए दे मत जाई हो प्यारी देस्तानी देखे दहम के प्यारी देस्तानी देखे दहम के आज अवध में तेरी जैसे थोड़ा के प्यारी देस्तानी देखे दाम के प्यारी देस्तानी देखे दाम के मत जाओ पूरबवा पिया मोर मत जाओ पूरबवा।
एकदम ना जाए देबू। नाम रवा के ना जाए दे। ठीक बा, लो ना जाए। हाँ, रवा कलकत्ता मत जाई, यही जा हमरा साथ रही। अच्छा ठीक बा, तू यही जा रहा, हम स्नान करके आओ ना ना रुकी ना, कहाँ जाते नहीं, बैठी ना। हम बोल्टिया में पानी आन देत बानी, रवा यही जा स्नान कर ली। हे तो जाए को ही स्नान, खाली स्नान ही करी ले बा। जाए तो शंकर जी के मंदिर में पूजा करे को ही, जल चढ़ावे को ही। हाँ तो रुकी ना, हम जातानी फुलवारी में से फूल तोड़ के आन देतानी, रवा मंत्र पढ़ दे, हम जाए तो शंकर जी पर चढ़ाए। ठीक बा? वाह वाह, ठीक बा। अरे ए भाई, हाँ सुनो तारा लो का अच्छा एगो बात बताओ कि जब सब काम घर में ई मेहरारू करी तो ई मर्दाना रह के का करी जी? अलवा छीली अलवा। कहीं का ए हम जाते नहीं, जाए दो। ना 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 रवा ना मत जाते, जाए। जाए दो। ए, सुनी ना ना, जाए दो। ना मत जाए दो। मत जाई। अरे का बाप रे भाई? बाप, बोली ना का भाई? अरे कितना जोर से पेशाब लागल बा। एगो तो ई है इनकर पेशाब, कटियावा आन देत बानी, रवा ओही में कर ली, हम बहरी फेंक दे। अरे बक पगली कहीं के, अरे कटिया में बीमार आदमी ने पेशाब कर ले रहे कि निमन आदमी करेला। हां ये अब सगुन मनाओ करू। तो चली रवा जई जी करम, हम ओही ठाम खड़ा रह। अरे वो जे खड़ा रहे तो पेशाब उतरी एक इलेक्ट्रिक पे चढ़ जाई। तो जाई रवा कर के आई, हम यही जा खड़ा बानी। हां यही जा रही है। हो गई, हो गई। इतना जल्दी हो गई रुकना। ए जी कितना पेशाब करे बानी हो? हम क्या करें, ठीक से नहीं है। जातानी तो जाई, पर हमरा से कोनो छल मत करब। कोई पिटैलो है का? हाँ मर्दे, कलकत्ता जाए के मन कैला सा, मेहरारू से सलाह लेबे लगनी हा, उठान पे कठान डाल देली हा, हमू चल लेली हा, तारा से वो राय लेबे आइली। हमरा से राय लेबे आइल हो? हाँ हमरा से? हाँ हो। तो हम राय ना दे। काहे ना राय देबो? ए मर्द तू कहले गौना करला, आज जतरा पे चल देला। मर्द साफा चापटे बारा का? ए तो जे बियाह करला उ कमाए ना जाला। तो रहस्य के जाला कि तोहरा नियर एक बेग पावदान में ला धो के चल देवेला। अरे हम जाते नहीं, हम ना माने। तो तू ना मनबो? ना एकदम ना मनबो? ना माने हो। साफे ना मनबो? ना तो जा फिर। हाँ। ए दूसरा, हां अरे देखो ना यात्रा निमन रहल से की तरह से भेंट हो गईला। हई चाबी छूटल जात रहल सा। हई चाबी हो।
होई कोथी के चाबी हो? तीसराई अंगने के कोनिया वाला घर में एगो अलमारी बा। हां वही में उहे अलमारिया जौन सोनपुर मेला में किनाइल रहे। जौना सोनपुर मेला में किनाइल रहे। वही अलमारिया में कपड़ा लाता गहना गुड़िया बजाबते सब रखल बा। अच्छा। कहिया खूब पहनल करिए। हमो पे अच्छा खाए खातिर रबड़ी मलाई सब रखल बा। कहिया खूब चावल करिए खाई करिए जेमे एकदम मस्त रहिए। राम जी का चीज के कमिए देले बड़े। का बरले बा? का कहला हा? गाय हो बा? गाय। हां गाय भी हा। अच्छा वो जौना सोनपुर जौना ससुराली दहेज में मिलल रहे। हां उहे ओकरे खातिर खोराई भूसी चाकर सब रखल बा। कह दिए खूब खियावल करिए ओकरे गैया के। ठीक सुनो रुका एगो और सलाह बता रहे से का देखा हमार घर और तहार घर तनी दूर बा। हां कबो कल आ जाके भौजी के हाल चल लेत रहिया। ठीक बा ना हो सुनो चाबी धरो मर्द जुग जमाना खराब बा ई लोग का कहिया हे ये बताओ जब तहार मन साफ बा हमार हां हमार मन तहार मन जब साफ बा ते लोग का कही हां यो ठीक है बा ठीक बानू हाँ। ला कुछ ना सोचे चल ठीक बा दोस्तरा इधर बड़ा जाते हैं दोस्तरा एकदम ठीक बा चिंता मत करियो भौजी का ख्याल रखो हां हमरा रे हाँ वहाँ के देखनी हाँ केकरा के रउआ अपन दोस्त के हो देखनी हो कहाँ देखनी हो तनी बताई तो स्टेशनी पे बैठ के टिकट कटा के गेलन हो हम जाई भेंट हो जाई अरे होइया होइयन उ तो झाजा निकल के होइयन झाजा कुछ कह गइल हम होला छोरा हमरा के पक्का पहचान दे के गेलन हो का चीज काची उ तो भूल गेल हां कहां रुक कर दे बोली ना का चीज हां चाबी पहले हाथ आगे करो ऐसे करो और करो ना भौजी होइलो चाबी जानत बारू काची के चाबी हो वो जौना सोनपुर मेलवा में किनाइल रहे का अरे तीसरा अंगनाई के कोनवा घर बाटे नु ओकरे अलमारी के चाबी हो अच्छा हां और उहे अलमारी में लुगा साड़ी बा खूब पहनिया आ ठुमक के चली हो ठीक बा रौरो तू खूब खा करियो मलाई रबड़ी बिस्किट सिटकी चावल करियो का हमरे से मजाक करत तनी रउआ का हो हई दोस्त के जनाना में मजाक ना कोई जाला अब हम का करब हो दादा यही अवसर बटोही को आयो रामा हो रामा तासो प्यारी दुख सुनायो रामा हो रामा पतिगन कही कही रोवन लागो रामा हो रामा तेही अवसर बटोहीक आयो रामा हो रामा दासी प्यारी दुख सुनाई रामा हो रामा पतिगन कही कही रोवन लागो रामा हो रामा सही बटोही के धीरज भागो रामा हो रामा ओ मोरे राम ओ मोरे राम हैया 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 ए बबुआ का रहा बाबा हम ट्यूशन जाई हइये रास्ता धर लो चाचा सीधा तीसरी पे चल जाइबो सीधा हां ए बबुआ कलकत्ता के मसूल कितना बा ए बाबा हाँ। ए घड़ी कलकत्ता के मसूल 30 गो रुपया लागी 30 रुपया हाँ। अब 12 नाम ना फरियाई 12 आना में तारा के टिकट मिली महाराज टिकट रे हम कहतानी रेल आ तू कहता रे टिकट
ए बाबा हाँ। जब ड्राइवर टिकट ना ले तो रेल में कैसे बैठा? ओ टिकट पथी के रे कागज के? कागज के हाथी पति पुति के हाथी मुट्ठी के देखो हाथी मुट्ठी के हत्ती बुत्ती के हाँ। हट जब उठे बैठे सूते खातिर ना होई त टिकट लेके हम का करब रे ए बाबा तू कोनो घर दुआर है का? घर दुआर ना हा अच्छा टिकट में इतना पैसा लगी अच्छा ये बता हुआ रेल में कितना पैसा लगी रेल में तारा के एको पैसा ना लगी रेल में को पैसा ना लगी ना तो हम टिकट काहे लेब हो रेल में से बढ़ जाए अब दम तो ना चल जा कलकत्ता हो ए बाबा हाँ। रवा जब टिकट ना ले अच्छा। तो दोबारी चार्ज देवे के पड़ी। धोबरी हाँ और नहीं तो 6 महीना जेल में खिचड़ी खाए के पड़ी। अरे बाप रे बाप ई तो घर छोड़ला के बदला जुलुम भइल रे अरे के हाली हम का जानत रहली कि सब पैसा ओहे में बुरुक हो जाई रे ए बाबा हां रवा पास जब खर्चे पानी ना रहे तो काहे कलकत्ता चल देली? पगड़ी बांध के छड़ी लेके शेरवानी झाड़ के चल देली बारी। अरे पैसा नहीं खेरलस अरे भाड़ा बढ़ जाला एकन्नी दुअन्नी तिअन्नी चवन्नी ये के बार दहाना के दहाना एक घड़ी तो मसूल बढ़िए गई बा। अच्छा मसूल बढ़ गइल बा ए बाबा कुछ कहबा हम रवा से पूछ रहे कि कहत बाबा ता मुझे ए बहुत बाबा। कह दिया का कुछ कहबू का ए बाबा हम कहतानी कि रउआ कहाँ जाए हम कलकत्ता जाए लेकिन तोहरा से कुछो न पूछता नहीं ई बउआ से रेल के भाड़ा बुता पूछता नहीं तू जा जा ए बाबा हम रउआ से अपन एगो दुख कह हमरा से दुख कहबो हम कोई ओझा गुनी है का हो ए हैं? बाबा हट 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 सुनी ना हां ओझा गुनी के बात नहीं है जब से हमर पति परदेश गइलन तब से एगो चिट्ठियो नइखन भेजले बाबा ओ पाठी हेरा गइल ह एगो की दूगो रे अगर वहां पे चौरी में बांध के रख देता तो चलत रही ए बाबा पाठी नइखे भुलाए हां हम रउआ से कहतानी हां कि रउआ कहाँ जाए जब से वो गइलन तब से एगो चिट्ठियो नइखन भेजले बाबा ओहो पेट बथता अता कथी खैला हो फुलौरी कुछो ना है बाबा कुछो ना तो एक ढेबुआ आदि खा ली हो ठीक हो ए बाबा हाँ। रउआ सुनात नइखे अरे हमरा सुनात नहीं खे कि जुल्मी दवा है जुल्मी खा ली हो बाप हमर पेट नइखे बथल ता हम रउआ से कहतानी हमर पति जब से परदेश गइलन एगो चिट्ठी ना चपाठी कुछो नइखन भेजले बाबा ओ हो पाठी सियार ले गई बांध के रखे के चाहिए रहल न रे बाप हां पाठी सियार नइखे भुलाए ता हम रउआ से कहतानी हां जब से हमर स्वामी जी परदेश गइलन हां एको बार जो न जा मिलल है बाबा ओ हो तो ऐसे कह न कि जो न जा मिलत अरे तो केकरा घर के सामान न जाला हमरा के देखो हम तैयार बानी पगड़ी बांधले बानी बंडी पहनले बानी एकदम दमोले जातानी नगद रुपया कमाए खा केकरा घर के सामान न जाला हो ए बाबा रोबो उन्हीं कवर जातनी तनी खोज ढूंढ के पता लगा के ओकरा अपना साथी ले आई अहो हम जातानी नगद नारायण कमाए खातिर कि देशा देशी इसका भतार खोजता है ए बाबा रोबो हमर देह नहीं के देखा ए पगली हम तुहार देह देख के का करब रे ए बाबा पाव भर बनाए हमरा से ना घोटाई हाँ ए बाबू जेकर सामान सामने न रहे ना ओ का बनावल जाइत होई हो आ का खाइल जाइत होई हो न घुसते होई न ढुकते होई न भागते होई हो ए बाबा आ, चली तनी अंजल कही अंग का
का अंजल करी तोहर दुख सुन लिया ना तामा तो ओटे खिया गइला श्री गणपति के चरण के शरण गही कही के सुनावत बानी भीतर में विदेसिया कही के सुनावत बानी भीतर में विदेसिया श्री गणपति के चरण के शरण गही कही के सुनावत बानी भीतर में विदेसिया कही के
पीले बानी वहाँ के दे दे। चली बैलन राहे राही बनी के याद केला चली बैलन राहे राही बनी के याद केला तू परदेस बामी पहुँचे बटुरिया तू परदेस बामी पहुँचे बटुरिया नगर सहरिया वो हटवा बजरिया नगर सहरिया वो हटवा बजरिया विदेशी के देश हो बटुरिया विदेशी के लोग से भरल मेला खाता ना लौकेला लोग से भरल मेला खाता ना लौकेला हाथ धाके चंगे नारी कलिया हाथ पर हाथ धाके चंगे बटुरिया राम जी के दया भइले एक और चले गई राम जी के दया भइले एक और चले गई गईले आला का नयन के बटुरिया गईले आला का नयन के बटुरिया बैठी के सलोनी पास खेलत रहत था बैठी के सलोनी पास खेलत रहत था चीनी के रे मने मन होई गइले दाने दान चीनी के रे मने मन होई गइले दाने दान प्यारी के खबर काहे लगलन बटुरिया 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 तू विदेशी बाड़ा? हां बाबा अच्छा बबुआ राम नाम कर सुमिरनवा होना कि बबुआ लागी गइल निमन लगनवा होना हुआ रोबत है ये घर में जननवा होना बबुआ लागी गइल निमन लगनवा होना ए बबुआ हैला चिट्ठी 12 महीना के दुख लिखले बिया 12 महीना ओकर कैसे कटेला सब में लिख के भेजले बिया आ हमार तो बूढ़ बानी आँख से दिखात नइखे तनी हमरो के पढ़ के सुनाब कि जाना ना के 12 महीना में की दुख होवेला हो। आवेला साढ़ मास लागेला बरखा में पिया घर रही तन बटुरिया
भारी हो महीनवा फागुनवा बटोहिया, भारी हो महीनवा फागुनवा बटोहिया। अहो एक्के हालू गिर गेला हो, अरे एक्के हालू गिर गेला। कपड़ा गंदा भइल हो, बाप रे बाप, का होई जी? कपड़ा गंदा भइल, न ईटा बा न पाथर बा, कथी से झाड़ी हो। अरे का भइल, उठी उठी। प्यारी प्यारी प्यारी? ए प्यारी कौन जी? हमार घर वाली आ हम के हई, बाहर वाली? तुम भी हो, हम कि ऊ? दोनों लोग हो। यहाँ रहना है कि घरे जाना है? ये हमारे घरे जाना है। ए जी, रवा घरे ही जाएगी रे त हमार हाथ सा काहे बहिनी? अरे तो तारा के कोनो छोड़ देता नहीं। चल हे जा ए बाबा। ए बबुआ आ गइल। हाँ बाबा। हाँ रोवाई तो ढेर देर हो गई तनी। ना तबीयत चली ठीक कुछ बा? अंजलि कर ली। तबीयत ठीक बा? हाँ बाबा, अच्छा बहुत देर हो गई लोली, चली कुछ अंजल कर ली। ना ये कुछ कह दो। का कही बाबा? हाँ जी, यहाँ के
बानी। तनी हमरा के देखे दो हो। ए जी ए चली घरे। तनी हमरा के ना देखे ना ना रुको बुझी अरे लइका बच्चा रोवत होइए सब। चलो तू ऐसे अहो हां बाबा है ना इनका सब लइका फइका बा हां बाबा कय गो रे तो ये बाबा दू गो इनकरा से दू गो बा हां आ तोहरा दे से ये तो बतिया के न भाई बतिया के भइल आ ना हम इनकरा के बड़ा तेज देखतानी एहे से तो फरहर लागतानी एहे से पूछली ह अरे देखे तो तनी हमरा के देखे दा हां ए जी की हो बताओ कहनी की के हो ई कैसे दिखता? ए बबुआ हाँ। सुन तनी हिनकर देखा देखा मुंहे पर के तारीफ चाहे मुंहे पर के बदनामी हिनकर साड़ी देखा तनी हिनकर ब्लाउज देखा तनी हिनकर रहन सहन देखा अरे खास टटवानी के कान कटले ही रे के भगावत कहीं नहीं खा ई हो के ये बाबा ये काम करी हाँ जाए दी चलेगी जा जा देखी बियाह शादी होई बिया देखी बैठ बैठ बैठो जा बैठो गांव में बिया होला हां दरवाजा लगी हां कलश रखाई हाँ। मरबा बनी हाँ। सब कुछ होवेला हाँ। आ सब देवता के लोग मानेला का हां गवाह सब बारन ओकर गवाह आ हुनका के मानी के आ जे कनिया के तू हाथ पर धइल हो ओकरा के छोड़ के एकरा में ओझरा गइल एकर जलमल तोरा आग दी तहरा के बड़ी मार भागे ए चल अतिथि है चल चल ई का था तेरे के जाए के बता ए बाबा ए, राम नाम कर सुमिरनमा हो न आ बबुआ चल चल दो बार ओहेर नाही कहब जाए के नाही कहब जाए के हमें रहब की कर पास राजा जहाँ जहाँ जीवे कहाँ जाए अवनी
आई करा के छोड़ के चलो हो। कहता भिखारी चुगला हो, कहता भिखारी चुगला, ऐसा बसी जनावत बाटे, आ कहाँ के तो पागला आदमी बिस्तर पर सूत के पेशाब करेला रे। देख रे परिगिंजन होई हमरा के अपना गांव में डाकू में से हमरा के गुंडा में से नाम कट जाए। ना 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 बाबा पगड़ी गिर गई ना तनी मारे बाबा ना एक बार मारे दो ना एक बार मारे ना तमाशा अरे हमार विदेशी कहाँ गइलन देखनी है जा चल गइला गइले हाय हो दादा भाग गइले ए बबुआ विदेशी गइलो हां सभा चल गइलो अरे ऐसन काम करे के रहे जात खनी तनी हंसी बतियात लेहत ऐसे के खातिर न जाए के रहे सुना हम तोहरा खातिर अच्छा काम कइले बानी देखो ये देख के ओइसन लुंगा बच्चा से बचाही के रखे के चाही तोहरा ले तब ठीक है कइले बानी भागवा की ना तू ठीक है मैंने कहनी अरे सुनो ना तेरे बबुआ अरे चलो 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 बाबू भाग गइला रे कौन हो सामान लेके चला से खोजे তুমি কোথায় যাচ্ছ अरे एकर बाबूजी भाग गइला जा तनी उनके पीछे এ বাবুজি ভাগ গেলেন আমার ঘর ভাড়া দাও आके दे दे না না এ না চলবে আগে আমার ভাড়া দাও হ্যাঁ एकर बाबूजी आके दे दे আরে বাবাজির আমি ঠেকা নিয়েছি আমাকে ভাড়া দাও ए सुना बाजी खा না भाग আরে মরে গেলাম তো আমার ভাড়া দিয়ে দাও আমার ভাড়া আরে
हम तो इन्हें बानी का बोल काहे रो तोड़ू हो बा झूठे रो तोड़ू अरे हम बानी नू ते भैया परदेश गए तो का बोल हम तो बानी अरे हमारा से जे चाहिए से हम दे रुपया गहना कपड़ा हम दे बाबूजी एगो बात कही ना बोलबू तो ना कहे जा कही तो भौजी सुनहू बात एक भैया गए परदेश अब नाही के ही है तुसे भेजत नहीं थे सनेश अरे भेजत नहीं थे सनेश भेज तब लागत निपटा उदासा अरे कतो उसे जतन करब हम बही पाता मन विश्वासा विश्वास के हुए करम कैसे धोखा अरे विश्वास के हुए करम कैसे धोखा विश्वास सुख सुहाग भौजी तनिक अफसोस दिल में झूठ करती तू अबे कि भौजी तनिक अफसोस दिल में झूठ करती तू अबे अरे जिंदगी भर सुख देव तुझको तू मन भूतावे जिंदगी के आसा है नहीं हमको तो आसा क्यों की अरे जिंदगी के आसा है नहीं हमको तो आसा क्यों की खाना व गहना पहनना चाहना नहीं है जिंदगी अरे देह प्राण ते प्रिय नहीं जग पूछा सुनला बहुधी कान से कि देह प्राण ते प्रिय नहीं जग कुछ सुनला बहुधी कान से हट करके दुख का दोष से मरबू तू शान से अरे मरना तो बेहतर वही जो मर जाए अपना शान से अरे मरना तो बेहतर वही जो मर जाए अपना शान से दशरथ जी के पुत्र से प्रिय सुनला देवर कान से भौजी माना पहल हमारी नहीं करब तुरंत बरियारी कि भौजी माना पहल हमारी नहीं करब तुरंत बरियारी अरे असल बाप क्यों है हम बेटा देना सब एक चमेटा असल बाप के है ये बेटा देना सब एक चमेटा असल बाप के है ये बेटा देना सब एक चमेटा ना कुछ पैबा मर बजान पाछे होगा खूब हरमान ना कुछ पैबा मर बजान पाछे होगा खूब हरमान अरे सोच समझ के चलो तुम चाहे मेरा सोच समझ के चलो देवर चाहे ले लो करके देवर सोच समझ के चलो देवर चाहे ले लो करके देवर अरे जेवर गहना पूछना चाही गोटे बात समझ मन माही कि जेवर गहना पूछना चाही गोटे बात समझ मन माही अरे अब तू हमने बस में आ जा तब देखा पैसा अब तू हमरे बस में आ जा तब देखत कैसन बा माजा अब तू हमरे बस में आ जा तब देखत कैसन बा माजा देवी दुर्गा तुझे मनाऊं जल्दी दर्श पिया के पाऊं देवी दुर्गा तुझे मनाऊं देवी दुर्गा तुझे मनाऊं जल्दी दर्श पिया के पाऊं
सुनत धानी फुलरी केवड़िया ना सुनत धानी फुलरी केवड़िया द्वारा पर देखे पिया रे सवरिया द्वारा पर देखे पिया रे सवरिया राम जी की कृपा से सब ठीक बा, कुशल मंगल बा, हम ठीक बानी। अब आगे भी तरह लगे। चल देखो बहुत जोर से भूख लागल बा, चल एक मुट्ठी भात बना दा। चली दीदी का कहने की रवा गांव से केहू बाहर से आई था विदेशी अंकर घर के नहीं पड़ी होने अरे होने के ने होने पीपर के पेड़ के पाया जइब तो गोबर ह, गोबर से दाहिना जइब तो मंदिर ह, मंदिर के आगे उनकर घर ह। मंदिर के आगे हाँ चल रे कबुआ अरे केने बतलन है जब भाई अच्छा हो मंदिर बा बाबू इहे का घर है अरे तू इसे कैसे आ गई? अरे हमरा के छोड़ के भाग गई हां हम देखी तो हमें का हाल हो गई बा का भइला सता? अरे चोर डाकू मिलल हो से रास्ता में मन माई
चलो कोनो बात ना, हम ठीक ठाक बड़े तो कोनो दिक्कत नहीं है। ए जी ई के हो ई ई के हो अरे ई के हो बोली ना हमरा को बताई के हो हमरा बताए ना वो अपन के अरे के हो अरे काम में रहो भाई। अरे अरे बोली राम जी के कृपा से भाई तू लोग एक दूसरे के सौतीन हो लो। बस अब एक साथ मिल के रहे के बाद। ए बबुआ हने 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 हे देख तोर बड़की माई गोड़ लागो प्रणाम खुश रहो बबुआ प्रणाम हां हां उड़ी बाबा करी हमरा के एगो बात समझ में ना आई कि एगो लइका आ दूगो माई हो खुदपुर बावे मकान आजादी के हनाम कहीं के बहुत बहुत धन्यवाद रौरा। और वीर भूषण जी नाटक के निर्देशक भी बाड़े और बाबू शिवजी राय फाउंडेशन के संस्थापक भी बाड़े। वीर भूषण जी रउआ पात्र परिचय कराई। हेलो, बहुत बहुत शुक्रिया आप लोगों का। अब नाटक के बाद थोड़ी हिंदी में ही बात हो जाए तो मैं कलाकारों से आग्रह करूँगा कि सामने आ जाए। उत्पल झा जी हमारे लाइट डिज़ाइनर हैं, उनसे आग्रह कि थोड़ा आगे वाले आप लाइट दे दीजिए। सारे कलाकार आगे आ जाए, थोड़ी सी पीछे से का जगह छोड़ दे, आगे आ जाए सभी कलाकार। मैं नाटक के मुख्य भूमिका में थे, विदेशी के भूमिका में राष्ट्रीय नाट्य विद्यालय के स्नातक और देश में जो चर्चित हैं लौंडा नाच, एक खास जो नाच है उसको लेकर के देश भर में बड़ा काम किया है, राकेश कुमार। और प्यारी सुंदरी की भूमिका में पता नहीं मुझे क्या कहना चाहिए, आज के बाद स्थापित अभिनेत्री या नवोदित रंगकर्मी डॉक्टर आकांक्षा। आप डॉक्टर आकांक्षा प्रकाश, आप डेंटिस्ट हैं और आपने उधर से अब इस तरफ की रुख किया है, तो दिल्ली के रंगमंच पर इनका एक बार स्वागत होना चाहिए। सूत्रधार मैं स्वयं कुमार वीरभूषण। बटोही किसी को करना था, वो नहीं आ सके, वो उनकी थोड़ी तबीयत खराब हो गई तो मुझे ही आना पड़ा। कुमार वीरभूषण बटोही की भूमिका में। दोस्त प्रिंस कुमार, रखेलिन रुन्नी मिश्रा, देवर सुशांत श्रीवास्तव, बाड़ीवाला देव मुखर्जी, बच्चा देवाशीष भूषण और पार्थ रॉय। पार्थ रॉय वो सोते सोते रह गया, वो मम्मी के साथ आ ही नहीं पाया।